क्रिकेट भोजपुरिया चैनल में एक बार फिर से तू सब लोग के स्वागत बा। यहाँ पर देखा गजब के जगह बा, यही वास्ते ढेर दिन से गैप रहता हम बोलने की एक बार आज दिखाई मन मानल। इतना बढ़िया बेहतरीन जगह, ये जगह तो देखा तो 1 तारीख के जब भी न्यू ईयर में है नो यहीं पर खूब पटक्का फूटेला। ये सिडनी का हार्बर ब्रिज है, ये पीछे में बहुत फेमस जगह बा। यहाँ पर जे बानू और यहाँ आइब और एक बाद बा एगो जगह जब भी सिडनी आइब ऑस्ट्रेलिया में तो ई जगह जरूर आए के बा। ई देखा ई कहला एकरा ओपेरा हाउस, ई पीछे में जो बा घर बाटो ई एकरा कहला ओपेरा हाउस। बहुत फेमस जगह बा, ई बहुत सुंदर जगह हो, एकदम मन जे बानू एकदम गजब लागी। यहाँ देखा रातों में चल रहा बा जहाज और भी रात के यहाँ 12-1 बजे बिल्डिंग खूबसूरत। आ ई जे बा एकरा कहल जाला वर्ल्ड के बहुत ही खूबसूरत जगह में एकरा गिनती बा। तो क्रिकेट तो हो ही रहा बा, रात आज हो गया काम थक गए रही तो बोलनी थोड़ा सा तुम लोग के ये भी दिखा दी सिडनी के नज़ारा। ठीक बा, देखा अभी भी पब्लिक निकल रहा बा, घूम रहा बा। तो कभी मौका लगे जाने लोग के तो यहाँ आई ऑस्ट्रेलिया में सिडनी में आई हार्बर ब्रिज में फ़ोटो ज़रूर खिंचाई, बुझला। चैनलवा का लाइक सब्सक्राइब करा था ना। क्रिकेट भी अब थोड़ा थोड़ा और बताई मैच में बीच में हिंदी हो चैनल पर भोजपुरी हो चैनल में। ठीक बा, चलो तो रात ढेर रात हो गई बा, जाई खाना खाए, भूख लगल बा हो।